प्रदीप पांडे जौन प्रदीप पांडे उर्फ चिंटू कहालन उ पवन सिंह संगे काम का कर लेलन, खेसारी लाल यादव के रेले लगलन। अब बता देतन ये भी खेसारी लाल यादव के फैन हुई भैया वीडियो के शेयर एगो लाइक जरूर करिया जाए। काहे से कि प्रदीप पांडे चिंटू बाड़न न, चिंटू की दुल्हनिया पिक्चर लाइल बड़न आ कहत कि ब्लॉकबस्टर हो जी खेसारी लाल यादव के रेल देव। कहत कि साड़ी पहन के नाचे के पड़ी खेसारी लाल यादव के। खेसारी लाल यादव के फिल्म में कोनो हीरोइन के जरूरत नहीं है, खेसारी लाल यादव खुद साड़ी पहन के नची हन। तो भैया खेसारी लाल यादव के गाना पर नचले निखन का चिंटू पांडे। तो चिंटू पांडे अपन ब्लॉकबस्टर पिक्चर करावे खातिर खेसारी लाल यादव के रेल और पवन सिंह रेल दिलन तो तुहू रेल देब। तो चिंटू पांडे के भैया अगर खेसारी लाल यादव के फैन को वजह तो जाना न, तो चिंटू पांडे जौन कहले बना ही बात न, चिंटू पांडे जौन कहत कि हमार पिक्चर हिट हो जाई, खेसारी लाल यादव के लेडीज बनवा के नचवा देव, लकीर के खिंचलेवा भोजपुरी इंडस्ट्री में। तो चिंटू पांडे के ई जवाब मिले के चाहिए। काहे से कि भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव पर अब दबाव पड़े चालू हो गई। सारा कलाकार अब देखो कि सोना पांडे बाड़ी एगो आ तूफानी लाल यादव। चिंटू पांडे काहे नहीं खन जाके उनकन जाना के कंट्रोवर्सी बढ़ावत आ काहे कंट्रोवर्सी करावत। काहे से कि उ अश्लीलता के एकदम प्रचारक बैसन। चिंटू पांडे अगर चाही तो ओहनी पर जाके कुछ वीडियो के कंट्रोवर्सी बना के दिखाओ, अपन पिक्चर चमकाओ, लेकिन ना, फेम तो मिली पावर स्टार पवन सिंह के आ खेसारी लाल यादव पर बोलला पर। तो भैया तोहन जना कमेंट करके जरूर बताइए जा कि चिंटू पांडे जौन प्रदीप पांडे बनन इनकरा के का कहे के चाहत रह जा। आ खेसारी लाल यादव के फैन को बजा तो कमेंट आ शेयर जरूर करिए जा।